दावत इस्लामी जे मजलिसे राबता जो अहम इजलास पाकिस्तान जे मर्कज़ी मजलिस राबता जे निगरान क़ुर्बानीबान अली अतारी जी सदारत में मुनक़द कयो वियो जंहिंमें शहीद बेनज़ीराबाद डिवीज़न जे टिनी ज़िलनि सांगढ़ नौशरो फ़िरोज़ ऐं नवाबशाह जे निगराननि शिरकत कई जिन में मोहम्मद अफ़ज़ल अमीन अतारी मोहम्मद अनवर अतारी जहांदेब अतारी मोहम्मद इस्माहिल अतारी सलमान ख़ान अतारी काजी जावेद अतारी शामिल हुआ इजलास में क़ुर्बानीबान तारी ॻाल्हाईंदे चयो त त त त त त उन तहरीकुनि में मुख़्तलिफ़ शोबा हूंदा आहिनि जिनि जी अलॻि अलॻि अहमियत आहे पर राबतनि वारो शोबो सभिनी खां अहिम आहे जंहिं तनज़ीम खे हर हवाले सां मज़बूत करे सघिजे थो हिन चयो त हेसी ताईं दावत इस्लामी जेका बि तरक़ी कई आहे उन में मजलिस राबता जो वॾो किरदारु आहे पर अञा वधीक ज़रूरत आहे दीन जे पैगाम खे पहुचाइण जी क़ुर्बान तारी इहो बि चयो त राबतनि वारे शोभे जी अहमियत इन मां बि लॻाए सघिजे थी त जॾहिं असां ऐं जे आका नबी करीम सलाहु वसलम जिन इस्लाम जो पैगाम पहुचायो त उन वक़्त जे सरदारनि ऐं क़बीलनि जे चङनि मुड़ुसनि सां रूबरू ऐं किन सां ख़तनि ज़रिए राबता करे खे इस्लाम जी, जी दावत ॾिनी इन करे सम्झणु घुर्जे त मजनसे राब्ता तंज़ीमुनि में कहिड़ी हैसियत रखे थी हिन वधीक चयो त दावत इस्लामी चाहे थी त हर मुसलमान सुहिणे आका करीम सलाहु आल वसलम जी सुनतुनि मूजिबि पंहिंजी ज़िंदगी गुज़ारे पर इहो तॾहिं मुमकिन थींदो जॾहिं असां उन्हनि सां राब्तो करे दावत इस्लामी जे मदनी माहौल जूं बरकतूं ॿुधायूं जेके राबता करण सां ई ॿुधाए सघिबियूं इजलास में तइ कयो वियो त मजिदसे राब्ता जी हर महीने माहवार गॾजाणी घुराई वेंदी जंहिंजी ज़िम्मेवारी डिवीज़न निगरा अफ़ज़ल अमीन आराईअ ते रखी वई